रसूलाबाद स्टाफ ते ॻोठ दाइम खान राजपत जी ॻोठाणनि हंगोरजा पुलिस जे ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो करे नारेबाज़ी पिण कई। मुज़ाहिरनि जी अॻुवाणी सलीम राजपर, लौंग खान राजपर, अमीर बख्श राजपर, अल्लाह वसायो राजपर ऐं ॿियनि कई। हिन दौरान सलीम राजपर नाइंदे मीडिया खे ॿुधायो त हंगोरजा SHO अमले सां गॾु असां वटि आयो, मूंखे चयाईं त मोबाइल गाॾी जा टायर पुराणा थी विया आहिनि, उहे नवां वठणा आहिनि, उन लाइ 2 लख रुपया घुर्जनि। जंहिं ते मां ठप इनकार कयो त पुलिस मशरजी पई ऐं असांजे यारनि ॼणनि मथां पुलिस ड्यूटी अटकाव जो केस दाख़िल करे छॾियो, जंहिं मां असां 7 ॼणनि जी ज़मानत कराई वरिती आहे। बाक़ी 3 ॼणा गंभट सब जेल में आहिनि। हिन वधीक चयो त कसम साख सां चवां थो त हंगोरजा पुलिस असांजे ख़ानदान मथां नसूरो कूड़ो केस दाख़िल करे वॾो नाहक ज़ुल्म कयो आहे। हिन IG सिंध, DIG सखर, SSP खैरपुर खे अपील कई त ख़ुदा खे हाज़िर नाज़िर सम्झी हलंदड़ी इंक्वायरी कराए असांखे इंसाफ़ ॾियारियो वञे। ॿी सूरत में एहतजाज जो दाइरो वधायो वेंदो। पुलिस ही दादा करती वर्दीअ में बि कोन हुयो त असांजा कुझु दोस्त दुकानदार जेके बि हुया उहे सभु निकिरी आया त छा मसइलो आहे। हेॾो वॾो ॿाहिराड़ीअ माण्हू, हुननि खे ख़बर कोन हुई पुलिस जी, त हुन सां छॾा थी वई। पोइ हुन ते SHO हिंगोरजा हलियो वियो, हिंगोरजा हलियो वियो वञी असांजे मथां FIR दाख़िल कई। ड्यूटी अटका जी पूरी FIR असांजे मथां दाख़िल कई। FIR असांजे मथां दाख़िल कई ऐं राति सुबुह जो वरी 9 मोबाइलूं वठी असांजे घरनि ते का कई। असांजे घरनि मां सॼे सामान तोड़ पटोड़ कई, सोन खणी वियो आहे, पैसा खणी वियो आहे। असां IG सिंध, DIG सखर, SSP खैरपुर खां